त संगवारी हो, 6-7 दिन के बाद पहुंचे हन। नंबर 1 भिखारी हूँ भाई मैं। पहली ऐसे। तो संगवारी हो, मतलब अच्छा लगिस, सब भाई मन आए हो तो बिल्कुल अपन रायपुर ला साफ कराबो। चेहरा तेरा चन्न जेहा, ओ बाकी सब तारे नी। वादे तेरे रहना जाने, है बण बण लारे नी। हे! लेवन संगवारी, लुकु लुकु तुमन कहा। कहो, का मारथा? नहीं कहन, तइच कह डार। लेवन 10 बताहा तुमन ला। लुकु लुकु। त संगवारी हो, देखा हमन निकल चुके हैं रायपुर के लिए। अउ वो देखा, वो छेपा हन है, मुतु करत हे। त संगवारी हो, आप मन बने रहिहा ना, त पूरा पता चलही कि हमन कैसे जाथन, का का जाथन, आप मन देख जा रहे हो थोर थोर। तो ओला छोड़ा, लेकिन बारीकी से आप मन बने रहिहा ना, त अउ आप मन बहुत मजा है। और सुबह सुबह निकल चुके हैं संगवारी हो घर से। अतका टाइम कोई उठे नहीं है, सब सुते हैं। और हमन निकल के घर ले, का बा भैया, आगे काम करे बा, अउ आप मन के लिए वीडियो लाए बा। शाबाश तो बेटा। आप मन बने रहा संगवारी हो, यहाँ वहाँ जात ला आप मन वीडियो दिखाबो, अउ आगे आप मन बने रहा। अउ देखा संगवारी हो, सब यहाँ इंतजार करत होते। नहीं रे। हाँ, इंतजार कर। अभी मतलब हे, अभी त संगवारी हो देखा, वो देखे दे। हमन ट्रेन है ना, पीछू में है, हम पीछू में आए संगवारी हो, D कतका में है नहीं भाई। हाँ। हमन पीछू में नहीं बैठा संगवारी हो। अब हमन ना D में है टिकट कटवाए ना। D54। अब टिकट वाला जानिस ना संगवारी, तो हमन है, वो चलते दिन बैठाबो का कुछ नहीं। हाँ। लेकिन हमन डर में नहीं बैठे, कभू को ओमन शुद्ध थे ना है। हाँ। हमन के भरोसा मत ना रे, तो त लेफ्ट हैंड रही, मैं राइट हैंड रही, हाँ। हाँ। ता एक ठन मशीन ते धर, एक ठन मैं धरी, साला पूरा एकदम भगाबो। ता गूगल में पूछबो, तहाँ जहाँ दे। त संगवारी दे जाबो आगे, अपन बन रही है ना, है तो इसने हंसी मजाक करत रहबो। अब देख, दी बुलेट ला ना, मोरे च संगवारी दी बुलेट है दे। ये बुलेट नहीं रे। नेमा तो यादव लिखा है। अरे भाई। चंद्रा। लेवा, लेवा। लेवा संगवारी, ट्रेन आगे छूट गए, हालांकि ना, छूटे नहीं। हाँ। बाकी, हाँ, तो संगवारी हो बने रहा आप मन। और संगवारी ट्रेन में मोर सेटिंग आने वाला है नहीं रे, मिलवे वाला। मालगाड़ी संगवारी हो। हाँ रे अनिल। हाँ। हमन के डब्बा दिखात नहीं रे, गंवाए कस लगा। डब्बा लाच नहीं सारा। हाँ। नहीं जुड़े, नहीं जुड़े। नहीं जुड़े? नहीं जुड़े, नहीं जुड़े। ए, D5 आगे, D4 दे आगे दे। छोटे मौज है, हर रात है दिवाली, मेरा खून है पहाड़ी, माल फूकू मैं मनाली, वक्त कीमती है मेरा क्योंकि घड़ी महंगी वाली। त संगवारी हो, ऐसे मन चढ़ चुके हैं हमन, और बहुत मजा आथे। और कतना झन हमीच मन देखा संगवारी हो, चिन्हत हवा कि मन कोन कहा जोर से करे। कोन कहा चिन्हत हवा संगवारी हो? और जोर से करे। कोन कहा चिन्हत संगवारी हो मला? तू मेरे दिल का हीरो बना है, तेरी कसम मैंने तुझको चुना है। का देखत हस रे? देखत हँव भाई, कोन टायर ह पंचर, गाड़ी रुक गे जाने। तो चश्मा ल हेर के देख ना। अब देख, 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 देख। हवा खुलत हे, देख। बाजत, बाजत। बताओ मैं। हाँ? एमा के हवा लीकेज होथे सारा। लीकेज होथे? हाँ। रुक एक सेकंड, रुक, वाल्टू फूट के होई रे। कोनो ला ते झोलिया बनाए। रुको जरा। कोनो ला धनवान। सबर करो। तोही ला मैं जानेंव दाई। बोला धक्का मुक्की नहीं करने का। मोर पथरा के कहाँ के भैया? पेंड्रा रोड के हूँ भाई। दादा, दादा, वीआईपी वाला हंसना तो का? नंबर 1 भिखारी हूँ भाई मैं। इंटेलिजेंट, इंटेलिजेंट संगवारी। 1500 रुपया डेली कमाता हूँ भाई। हाँ। हाँ, 500 खाता हूँ, 30,000 बचाता हूँ महीना में। दे चीर रे, महूँ बैठ गया। हाँ? महूँ कार के बैठ जाता। अब देख इधर प्यार मोहब्बत के। दादा, प्यार मोहब्बत है, हाथों वाला काटे कदे। हाँ। तो शरीर में ज्यादा खून है, इस प्रकार का है। हाँ? प्यार मोहब्बत है। दादा, बहुत प्यार कर रहे हैं, मतलब। बहुत प्यार करता हूँ भाई। बहुत प्यार। अबे, ये कब से है, कब से है यहाँ? ये बचपनी से भाई। कब से? बचपनी से। बचपन से? बचपन से। अब बचपन में प्यार हो गए। प्यार हो गया। बड़ा हरामी हो बेटा। आता है भैया। मेरा मुझे नहीं पता है, मुझसे मत पूछो ना। मैं भैया, मैं अकलतरा के हूँ। हाँ। मोहब्बत मत मोह करे रहे। तहूँ प्यार कर रहे? वो प्यार कर रहे, कहाँ जाऊँ? मैं अपन गर्दन ला काटे रहे। शाबाश बेटा। गर्दन ला काटे रहे। अब मत रहिहा त है। हाँ भाई, नहीं आए अब। अब मत। बड़े भाई है, नहीं आए अब। Every time I see you, see you in my dreams. अभी आप मन देखे हैं इंटरनेशनल भिखारी, ये सीन खींचथे संगवारी हो, त ओसने भिखारी अचानक मिलथे। अउ ये हरे बिलासपुर, बिलासपुर, बिलासपुर। बिलासपुर में बवाल। अउ आगे आप मन बने रहा, अउ कौन कौन से मिलथन, का होथे, आप मन पता चलही। अउ मोर आवाज आप मन तक जात होही ना, त गलू गलू कहा। छੱਡ ਦੁਨੀਆ ਦਾ ਡਰ ਮੇਰਾ ਹੋ ਜਾ ਸ਼ਰੇਆਮ ਵੇ, ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਿਤਾਉਣੀ ਤੇਰੇ ਨਾਲ। कैसे? एक बात कहूँ भाई तोला मैं। हाँ। जब न है, हाँ। हमन घर निकलेन, हाँ। त लेट होए हन, है 80 की स्पीड में भगा रहे हैं गाड़ी का। अब मरे जहाँ तक हम गाड़ी 3-4 घंटा लेट चला थे जाने। जनशताब्दी एक्सप्रेस का थे, वहाँ भारी स्पीड भागा दिखाते हैं। लेकिन दादा। ए प्लेन ला टक्कर दे जाना सस। कौन है भैया? घोड़ा अगवा जी तो कूदी था। ਟੌਰ ਤੇਰੀ ਅੰਬਰਾਂ ਦਾ ਮੂਨ ਸੁਣ ਲੈ, ਜੱਟੀ ਤੇਰੀ ਹੋ ਜੂ ਹੁਣ ਸੂਨ ਸੁਣ ਲੈ। ਤੇਰੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਕਿਹੜਾ ਕੋਈ ਆ ਗਿਆ, ਪਾਣੀਆਂ ਦੇ ਵਾਂਗੂ ਡੁੱਲ੍ਹ ਖੂਨ ਸੁਣ ਲੈ। त संगवारी हो, 6-7 दिन के बाद पहुंचे हम। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो 6-7 दिन बाद पहुंचे हन। कहाँ पहुंचे हन संगवारी हो? हमन पहुंचे हन रायपुर। अउ अनिल देख सकत हा, सारा बड़बड़ात होती। अउ आप मन ला आगे बतात हन कतना सारा भीड़ है यहाँ तेला। अउ ऑटो मन ना ठगथे संगवारी हो, 10 रुपया ला 30 रुपया कथे, ठगथे हमन ला। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन हमन ठगान नहीं संगवारी हो, काबर कि हमन ले आही। खुद की तलाश के, जिंदगी की ताश के, है पत्ते तेरे हाथ में। हुक्की तिक्की बनिया बिकी भाषा रे। ए, रायपुर के गोरिया से नैना लड़ गे। ए, रायपुर के गोरिया से नैना लड़ गे, दिल से दिल तोर मोर जुड़ गे। ए। त संगवारी हो, हमन रायपुर में घूमत हन। अउ काबर घूमत हन? हमन नितेश भाई घर ले निकल चुके ले आए बा, त घूमत हन संगवारी हो, देखे नहीं हन कछु कहीं त। कैसे कैसे गोठियाए टुरा, मोर जीव ला धकधकाए टुरा। त संगवारी हो देखे हा, 6-7 दिन बाद तो रायपुर आए, अउ 10 दिन बाद ये दोनों भाई ऐसे आए, भाई भी आए थे। हाँ, मैं एक महीना बाद पैदा होए हूँ, मतलब 10 दिन पहले ही ऐसे। तो संगवारी हो, मतलब अच्छा लगी सब भाई मन आए हो, तो बिल्कुल अपन रायपुर ला साफ कराबो। हाँ, आहो। बहुत साफ करी थी, देखे थे भाई। ता लेट आए कि नहीं आए? गाड़ी में कहाँ का ट्रेन है, 7-8 घंटा लेट नहीं रहे। तो फिर किसे अब नहाए वहाए नहीं, तरिया सरिया भैया अच्छा से देखा। टेंशन मत ले, शरीर खदान में पहुंच, शरीर का भैया, हमन पैर वैर धर के लेके टेंशन मत ले। और होती हमर शूटिंग घलो तो तैयार है, देखो तो दिखाते हैं। ये ले कोर्रा। कते? मत दे। डंडा। डंडा। तो सुन ना, हमन तो होशियार रखे ना। बिल्कुल होशियार रखे ना, मैंने आइंस्टाइन। गधा वाला होशियार रखे है ना वाला। अब थोड़ा ज्यादा गोलियां दे भाई है। बचपन से भाई, बचपन से। हाँ, बोल रही है ना, फेयर लवली लगावे नहीं खाते। हाँ, खाते। दिमाग पैदा हो रही है, कैसे भाई? तो चलो आप संगवारी हो, गाँव देखो भैया, चैनल में। जितना भी दर्द आवे, सब कुछ मैं दिल खोल के सहता। मैं अपने में खुश, मैं अपने में रहता। शाबाश बेटा। जरा गौर तो फरमा, क्या कर रहा है तेरा बेटा? अपने कमाई का किसी को मैं खाने नहीं देता। मेरे रास्ते में किसी को मैं आने नहीं देता। मेरी सोच है सुलझेली, मैं समझाने नहीं देता। हे! हाँ, लुकु लुकु के बहना। हे! दरवाजा से ये तो होगा। लुकु लुकु संगवारी हो। त संगवारी हो, हम घर पहुंच गए। हाँ। अउ घर पहुंचते नहीं संगवारी हो, मोर गोड़ हाथ पिरा गे। साला ये दुख अउ तुझे का आगे, आगे भी बस कोयला वोयला खदान का है? खदान में भाई, ये है, अरे, वो कंपनी। कंपनी अच्छी कर है। हाँ। हाँ, हमन जाबो। टेंशन मत ले, सब तोला बुलाए हूँ इधर। तो संगवारी हो, हमन आगे अभी नहाए बर खदान में, काबर कि नरेंद्र भाई मन नहाए नहीं रहिसे। अउ आते साथ एकर पियाई पवाई चालू हो गए, देखे संगवारी हो दे। संगवारी हो, पानी प्यास लगा रहिसे। ए, पानी। भाई, ना नरवा में नहीं आने समझ लगे, हे, नरवा में का कहते हैं? खदान। खदान। मैं पानी पिया कर रहिसे, लेकिन ना, पानी पहुंच लानी इसका दे भाई, हाँ। हाँ, अब पी पाट रहे भाई मन है। तो देख लेकर बात लो, ध्यान मत दो। अब तुमन पियत नशा चढ़ी ना, तो तुमन घुरवा में कुरवाहूँ मैं है। देख रख लगा है। तो हाँ, कैसे? तहूँ पी। हाँ भैया, धन्यवाद। अंदर के बातें बता कर रहे थे। तो संगवारी हो, मैं कहा था कि भैया मन हा जैसे पी पा के थी लही, तन हमन गरी खेलवा ले बाबू। भैया मन मछली मारी तो कैसे जी? मारू तो नहीं मछली खाबो संगवारी हो। हाँ। ये मछली हवय कि नहीं बता, सही में धरबो। हवय तो। हवय। हाँ, लेकिन मछली धरबे ना, ओकर बाद ओकर पार मन तोला धर दिही। हाँ, हाँ। अउ ये देख, कैसे भैया वीडियो देखत जी? हाँ, हाँ, देखेन गा, देखेन गा। कैसे लगथे तो? एक नंबर लगथे, एकदम मस्त है, मजा आ जाथे। देख, सेटिंग बराबर फीलिंग देवत हे, वहाँ कैसे नहीं रहितिस ना तो सेट कर लेतिस, जाने भैया। मैं टूरे से मस्त सेटिंग कर लेते हैं। हाँ, हाँ। एकदम जहरीली जवानी तो। हाँ, एती बर अनिल भैया, हाँ। अनिल, राकेट असन बॉडी। अनिल भैया के सिक्स पैक देखो संगवारी हो। वाह दे। कई खतरा बॉडी है। कई खतरा एकदम। हाँ, जबरदस्त कई खतरा। तो अलग कछु दिख जाएगा। हाँ, कई खतरा अउ परही तो खबरा। ऐसे बॉडी दिखावे थे, ऐसे जी। हैं? अउ का भाई के नहीं कुछ बोला मैं, हाँ। कुछ नहीं बोला संगवारी हो भाई के। हाँ। अब कहीं बोले के लायक ही नहीं है यार। छोड़े नहीं है कि। और चिल्लाना चिंगारी कर बैठा, बदन पे कपड़े तब जिंदगी मस्त, सब समंदर पार से बोले बसा, डीएम में लड़कियां लिखती है।